बहुत ही बढ़िया लगत हे। भारत में जितना भी ये देवी माता जहाँ जहाँ भी विराजमान हे, पूरा एक एक आप मन ला यहाँ पे देखे ल मिली संगवारी हो। संगवारी हो, सबसे पहले आप मन ला हमन ए पास दिखाथन काल भैरवी माता। यहाँ पे देखे आप मन ला एक एक माता रानी के दर्शन कराबो। और ये पंडाल में आप मन ला एक ही पंडाल के अंदर पूरा आप मन देख सकथो संगवारी हो, 51 शक्ति नेवारी गुड़ा आश्रित ग्राम दुर्लभपुर और उसके लगे हुए जी। कारी माटी, तीनों ग्राम के मिलकर एक, और हम पिछले साल हम नौ दुर्गा रखे थे। जी। इस साल हमारे मानसिकता में आया कि हम 51 शक्ति पीठ रख अपन कवर्धा और भारत के इतिहास में फर्स्ट टाइम होए हरे और रखाए हुए हे, तो आप मन देख माता दी एक बार जोर से बोलना। बार बार बोलो ना दुर्गा मैया की जय। नमस्ते, जय जोहार संगवारी हो, तो स्वागत हे आप मन के मोर न्यू ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, हमन कवर्धा से 18 किलोमीटर दूर यहाँ नेवारी गुड़ा पहुँच चुके हैं संगवारी हो। तो आप मन ला आज हम बहुत ही विशेष और खास चीज ये दिखाने वाला हूँ, काबर कि नवरात्रि पक्ष शुरू हो चुके हैं संगवारी हो, और आप मन ला बहुत ही विशेष और बहुत ही खास चीज बताने वाला हूँ, काबर कि कवर्धा और भारत के इतिहास में फर्स्ट टाइम ये 51 शक्तिपीठ दुर्गा माता यहाँ पे विराजमान करे गए हवय, जेकर पंडाल ला आज मैं आप मन ला दिखाए बर आ चुके हूँ और स्थापना भी हो चुके हे संगवारी हो। साथ ही साथ नौ दुर्गा माता भी रखे गए, 65 यहाँ पे दुर्गा माता के मूर्ति स्थापना करे गए हवय। तो आप मन देख सकते हो, हमन पहुंच चुके हैं नेवारी गुड़ा में। तो चलो आप मन ला लेके चलथन हमन 51 शक्तिपीठ दुर्गा माता के दर्शन कराए बर। तो चलो फिर पंडाल की तरफ। तो आप मन देख सकते हो, सामने में बने हुए भव्य पंडाल, आप मन ला लेके जाओ पंडाल के अंदर, तो बने रहना। तो संगवारी हो, जैसे कि आप मन ला बताओं कि ये हरे कवर्धा से 18 किलोमीटर दूर नेवारी गुड़ा, जहाँ पे हमन आज आए हुए हैं और यहाँ पे देख सकते हो पूरा मेला ठेला के भी दुकान लगना शुरू हो चुके हैं, काबर कि यहाँ पे होने वाला है भव्य नवरात्रि के बहुत ही बढ़िया यहाँ पे दशहरा लगने वाला है। और संगवारी हो, ये जो है इतिहास में पहली बार अइसना होथे संगवारी हो, कवर्धा और भारत के इतिहास में फर्स्ट टाइम 51 शक्तिपीठ दुर्गा माता बैठाए गए हवय। और आप मन ला लेके चलथन अभी हमन पंडाल के तरफ, तो आप मन ला माता रानी के दर्शन कराबो, तो बने रहू। और ये देख सकते हो, ये हमन पंडाल के पास भी पहुंच चुके हैं, तो अभी लेके चलथन आप मन ला अंदर की तरफ और माता रानी के दर्शन कराबो। तो संगवारी हो, आप मन पूरा 9 दिन तक यहाँ पे माता रानी के दर्शन, नवरात्रि के आनंद ले सकते हो। और आना संगवारी हो, ढेर सारा यहाँ पे भीड़ लगाना और माता रानी के दर्शन करना। तो चलो फिर लेके चलथन आप मन ला दर्शन कराए बर अंदर की तरफ। संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकते हो, ये बहुत ही प्यारा सा सुंदर सा पंडाल आप मन ला लेके आ चुके हैं पंडाल के अंदर में। तो चलो फिर अभी माता रानी के दर्शन कराबो। और देख सकते हो, बहुत ही सुहाना, बहुत ही बढ़िया ये माहौल लगत संगवारी हो। आज नवरात्रि के फर्स्ट दिन घलो हरे, और हमन आप मन ला लेके आए हैं संगवारी हो ये 51 शक्तिपीठ माता के दर्शन कराए बर। तो चलो फिर बने रहू आप मन। तो आप मन देख सकते हो, बहुत ही प्यारा और बहुत ही सुंदर ये जो आप मन ला पंडाल दिखत होही संगवारी हो, बहुत ही बढ़िया लगत हे। और आप मन देख सकते हो, हमन पहुंच चुके हैं पंडाल के पास। तो आप मन ला लेके चलथन अभी पूरा माता रानी के आप मन ला दर्शन कराबो। और देख सकते हो, बहुत बढ़िया ये महल जैसे बने हुए माता रानी के ये जो पंडाल हा, बहुत ही प्यारा, बहुत ही सुंदर। और ये देख सकते हो, पूरा ग्रामवासी यहाँ मिल के पूरा काम भी चलत हे इकर मन के। तो देख सकते हो आप मन, देख सकते हो, हमन पहुंच चुके हैं पंडाल के पास और बहुत ही जबरदस्त। तो आप मन ला भारत में जितना भी ये देवी माता जहाँ जहाँ भी विराजमान हे, पूरा एक एक आप मन ला यहाँ पे देखे ल मिली संगवारी हो। एक ही पंडाल के बीच में आप मन ला पूरा 51 शक्तिपीठ के दुर्गा माता पूरा दिखी। जैसे कि आप मन देख सकते हो, बहुत ही भव्य और विशाल ये पंडाल में बहुत ही जबरदस्त देख सकते हो, बहुत ही प्यारा ये देख सकते हो आप मन। तो संगवारी हो, जैसे कि आप मन ला मैं लेके आ चुके हूँ ये भव्य पंडाल के पास। तो संगवारी हो, जितना भी हमारा अभी भारत में जितना भी देवी माता के जो मंदिर है, देवी माता विराजमान है, वो देवी माता आज आप मन ला एक ही पंडाल में देखे ल मिली संगवारी हो। पूरा 51 शक्तिपीठ के देवी माता यहाँ पे बैठाए गए, बहुत ही बढ़िया जबरदस्त। तो चलो आप मन ला लेके चलथन अभी माता रानी के दर्शन कराए बर अंदर की तरफ, तो बने रहना। संगवारी हो, जैसे कि आप मन ला मैं बोले हूँ, 51 शक्तिपीठ माता रानी यहाँ पे विराजमान हो चुके हैं। नवरात्रि के पहला दिन आप मन ला मैं लेके आ चुके हूँ, तो आप मन ला बहुत ही बढ़िया विशाल ये माता रानी के दर्शन कराने वाली हूँ मैं। तो देख सकते हो आप मन, यहीं से पूरा शुरू होके संगवारी हो, पूरा पंडाल में आप मन ला पूरा 65 देवी माता के दर्शन करे ला मिली। तो आप मन देख सकते हो, पूरा यहाँ पे भव्य पंडाल में एक ही पूरा, मतलब पंडाल में आप मन ला पूरा अपन भी, जैसे कि अपन भारत के सभी देवी माता आप मन ला यहीं पे देखे मिली। तो चलो फिर लेके चलथन, आप मन ला पूरा दर्शन कराथन पास में ले जाके। संगवारी हो, सबसे पहले आप मन ला हमन ए पास दिखाथन काल भैरवी माता। यहाँ पे देख सकथो आप मन, बहुत ही बढ़िया। तो यहीं से आप मन ला एक एक माता रानी के दर्शन कराबो। और ये पंडाल में आप मन ला एक ही पंडाल के अंदर पूरा आप मन देख सकथो संगवारी हो, 51 शक्तिपीठ माता के यहाँ पे विराजमान हो चुके हैं। नवरात्रि के पहला दिन आप मन ला लेके आ चुके हों मैं ह ये नेवारी गुड़ा में। और यहाँ से देख सकथो आप मन, पूरा बहुत ही सुंदर माता रानी की प्रतिमा यहाँ पे स्थापना हो चुके हैं। तो देख सकथो आप मन। तो यहाँ से पूरा देख सकथो आप मन, बहुत ही प्यारा सा, ये देख सकथो आप मन। तो ये देख सकथो, अभी भी यहाँ पे पूरा माता रानी ला बैठाथे संगवारी हो, तैयारी चलत हे। और ये देख सकथो, बहुत ही भयानक ये रूप माता रानी के आप मन ला दिखत होही, जैसे कि तो संगवारी हो, अभी अपन कवर्धा और ये भारत में बहुत ही ज़्यादा चर्चा में बने हुए हैं। बहुत ही भव्य विशाल ये माता रानी के ये जो पंडाल, जहाँ पे 51 शक्तिपीठ यहाँ पे रखे गए हैं, जैसे कि आप मन देख सकते हो। तो बहुत ही सुंदर ये नज़ारा, बहुत ही बढ़िया। अपन नवरात्रि में आना संगवारी हो और माता रानी के पूरा आप मन दर्शन करके जाना। और देख सकते हो, बहुत ही सुंदर ये दिव्य नज़ारा यहाँ के। तो ये देख सकथो आप मन, ये तरफ पूरा बड़े साइज में पूरा नौ दुर्गा भी रखाए हुए हे। अभी यहाँ पे माता रानी ला सजात घलो हे संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकथो। ये देख सकथो आप मन, बहुत ही बढ़िया और बहुत ही सुंदर ये पंडाल भी बने हुए हैं, जैसे कि आप मन देख सकथो। और यहाँ पे भव्य और विशाल रूप में आप मन ला ये माता रानी देखे ल मिलही, जैसे कि आप मन देख सकथो। अभी माता रानी के पास चेहरा ढके हुए हे। तो ये देख सकथो, बहुत ही सुंदर, बहुत ही दिव्य ये नज़ारा नेवारी गुड़ा में आप मन ला लेके आए हुए हन हमन। तो ये देख सकथो, आज नवरात्रि के पहला दिन हरे, लेकिन यहाँ पे भारी संख्या में भक्तजन भी पहुँचे हुए हैं संगवारी हो, काबर कि ये बहुत ही चर्चा में है नेवारी गुड़ा में, जो ये 51 शक्तिपीठ माता रानी विराजमान करे गए हे। तो आप मन ला दिखा देथन, आप मन भी आना संगवारी हो यहाँ पे माता रानी के भव्य दर्शन करे बर। तो देख सकथो आप मन। और आप मन अगर माता रानी के कहीं भी अपन भारत में कहीं भी जाके अगर दर्शन करे हो, तो आप मन पहचान के बताना संगवारी हो, कौन सा माता रानी कहाँ पे विराजमान है। तो आप मन देख सकथो एक बार ध्यान से और कमेंट में जरूर बताना कि कहाँ कहाँ के ये माता रानी हरे। तो ये देख सकथो आप मन, पूरा 51 शक्तिपीठ के साथ साथ यहाँ पे नौ दुर्गा अलग से और रखाए हे, मतलब 65 देवी माता की यहाँ पे मूर्ति बैठाए गए हे। तो आप मन देख सकथो, बहुत ही सुंदर और बहुत ही प्यारा। और ये बहुत हमर मन की किस्मत हरे संगवारी हो, जो इतना बढ़िया हमन ला दर्शन करे ला मिलत हे। और आप मन देख सकथो, और ये देख सकथो आप मन यहाँ पे। तो संगवारी हो, जैसे कि आप मन ला मैं माता रानी के पूरा दर्शन कराया हूँ, यहाँ से वहाँ आप मन देख सकथो, 51 शक्तिपीठ माता रानी यहाँ पे विराजमान है अपन ग्राम नेवारी में, जो कवर्धा से 18 किलोमीटर दूर हे संगवारी हो। और कवर्धा और भारत के इतिहास में पहली बार ये माता रानी 51 शक्तिपीठ यहाँ पे विराजमान करे गए हे। तो आप मन देख सकथो और आप मन भी आके यहाँ पे बहुत ही बढ़िया नवरात्रि में माता रानी के दर्शन करके आनंद उठा सकथो संगवारी हो। तो देख सकथो, जीवन ला अपन सफल कर सकथो। और यहाँ से वहाँ पूरा माता रानी के आप मन ला प्रतिमा स्थापना करे हुए, बैठे हुए, जैसे कि आप मन ला दिखत होही। तो देख सकथो, बहुत ही सुंदर, बहुत ही प्यारा ये दिव्य नज़ारा आप मन ला ये नेवारी गुड़ा में देखे ल मिलही। और साथ ही साथ संगवारी हो, यहाँ 23 तारीख को आने वाला है सुनील सोनी जी और 27 को आने वाला है विवेक शर्मा जी। तो बहुत ही बढ़िया बढ़िया यहाँ पे रंगारंग कार्यक्रम, जगराता, छत्तीसगढ़ी कार्यक्रम, ये सब चीज़ रखे गए हैं। तो आप मन पूरा आके यहाँ पे आनंद ले सकथो संगवारी हो और दर्शन कर सकथो, जैसे कि आप मन देख सकथो यहाँ पे। और ये सामने में जस्ट आप मन ला भोलेनाथ जी पानी फुव्वारा के साथ आप मन ला देखे ल मिलही। बहुत ही सुंदर ये जो देख सकते हो आप मन, बहुत ही बढ़िया प्यारा सा ये जो नज़ारा और बहुत ही ज़बरदस्त ये अपन कहे जाए तो संगवारी हो, अभी तक कवर्धा जिला से लेके अपने भारत में अभी बहुत ज़्यादा सनसनी चलत हे संगवारी हो। इतिहास में फर्स्ट टाइम अइसना होए हे कि अपन इंडिया में जितना भी देवी देवता के मंदिर हे, वो जहाँ जहाँ भी स्थापित हे माता रानी, वो माता रानी आप मन ला पूरा एक ही पंडाल में ये नेवारी गुड़ा में देखे ल मिलही, दर्शन करे ल मिलही। तो आप मन आके यहाँ पे बहुत ही बढ़िया दर्शन कर सकते हो। 9 दिन तक ये माता रानी के भव्य पंडाल में आप मन ला दर्शन मिलही। तो आप मन भी आके बहुत ही बढ़िया ये लाभ उठा सकते हो और नवरात्रि में माता रानी के बहुत ही सुंदर दर्शन कर सकते हो। आज नवरात्रि के पहला दिन हरे, जहाँ पे आज मैं आप मन ला लेके आए हरों और यहाँ पे अभी से भक्तजन के भारी संख्या में चलत हे और साथ ही साथ यहाँ पे देख सकते हो तैयारी भी चलत हे यहाँ पे बहुत ही बढ़िया। तो आप मन देख सकते हो पूरा पंडाल भर आप मन ला देवी माता के दर्शन करे ल मिलही। अनेक प्रतिमा आप मन ला यहाँ पे विराजमान देखे ल मिलही संगवारी हो। तो देख सकते हो आप मन बहुत ही, यहाँ पे देख सकते हो अभी दर्शन करइया मन के यहाँ पे लाइन लग चुके हे संगवारी हो। जैसे कि आप मन देख सकते हो भक्तजन यहाँ पे पूरा आत हरे और ये यहाँ पे देख सकते हो ये मेन द्वार हरे, यहीं से एंट्री होही और माता रानी के यहाँ पे भव्य पंडाल में दर्शन करे बर आही। और देख सकते हो बहुत ही विशाल ये पंडाल हरे, जहाँ पे आप मन ला 51 शक्तिपीठ हे ये दुर्गा माता जी विराजमान करे गए हे, जो आप मन ला दर्शन करे ला मिलही नवरात्रि में। तो आप मन आना संगवारी हो, ढेर सारा यहाँ पे आके भक्तजन मन पूरा दर्शन कर सकते हो। तो देख सकते हो आप मन संगवारी हो, आप मन ला तो मैं माता रानी के दर्शन कराए हरों, आप मन देखे हरो। तो अभी हमन थोड़ा सी यहाँ पे जानकारी भी लेबो, यहाँ पे जो मुखिया हरे उनका मन से बातचीत करबो कि उमन ये जो विशाल पंडाल और 51 शक्तिपीठ दुर्गा माता विराजमान करे गए, ओकर बारे में थोड़ा सी जानकारी लेबो। तो चलो, हमन दादा लोग भी बाहर। संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकते हो, ये जो दादा हरे यहाँ के मुखिया लगत हे, ओकर से हमन बात करथन। तो दादाजी, जय माता दी। बार बार बोलो ना दुर्गा मैया की जय। तो दादा, आप मन थोड़ा सा ये जानकारी देना कि मतलब ये 51 शक्तिपीठ दुर्गा माता के बारे में, और आप मन यहाँ कौन कौन से गांव मिलके बनाओ या यही गांव के में ग्राम पंचायत नेवारी गुड़ा आश्रित ग्राम दुर्लभपुर और उसके लगे हुए जी। कारी माटी, तीनों ग्राम के मिलकर ये कार्य हुआ है। जी। जी। हाँ, और आगे 51 शक्तिपीठ रखने का मतलब? 51 शक्ति और हम पिछले साल हम नौ दुर्गा रखे थे। जी। इस साल हमारे मानसिकता में आया कि हम 51 शक्ति पीठ रखेंगे। हाँ। तो 51 शक्तिपीठ मैया जी यहाँ विराजमान है। हाँ। हाँ। और उसके साथ साथ मतलब यहाँ कुछ कार्यक्रम आयोजित है? अभी कार्यक्रम प्रोग्राम रखेगा, ऐसा कोई कार्यक्रम नहीं है, प्रोग्राम है। हाँ। हाँ, 23 तारीख के सुनील सोनी है। हाँ। 27 तारीख के विवेक शर्मा है, 3 तारीख के दिलीप सरंगी है। जी। तो मतलब यहाँ पे तीन गांव के मिलके रखे हुए गांव के हैं, है ना? हाँ। तो संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकते हो, हमन पहुंचे रहेन नेवारी गुड़ा में और यहाँ पे 51 शक्तिपीठा दुर्गा माता विराजमान रखे गए, जो अपन कवर्धा और भारत के इतिहास में फर्स्ट टाइम होए हरे और रखाए हुए हे। तो आप मन देख सकते हो, बहुत ही प्यारा सा ये गांव जहाँ पे हमन आए हुए हन और बहुत ही बढ़िया दादा से बात करके अच्छा लगिस। तो जय माता दी, एक बार जोर से बोलना। बार बार बोलो ना दुर्गा मैया की जय। तो देख सकते हो, पूरा ग्रामवासी पूरा मिल के यहाँ पे बहुत ही उत्साह के साथ बहुत ही बढ़िया है मना रहे हैं। तो ये देख सकते हो पूरा बहुत ही बढ़िया। तो आप ना पूरा वायरल कर। हाँ, पूरा पूरा दिखा दिए ना मन। हाँ, तो यहाँ पे आप मन देख सकते हो संगवारी हो, यहाँ पे आके हमन ला बहुत ही ज्यादा आनंद और बहुत ही खुशी महसूस होत हे कि यहाँ पे 51 शक्तिपीठा दुर्गा माता विराजमान करे गए हरे, जेन हा संगवारी हो आप मन ला हमन दिखाए रहन। और यहाँ पे सियान मन से भी बात करें। जय माता दी दादा। जय माता दी, जय तो आप मन के गांव में ये रखे हुए माता रानी कैसे लगत हे आप मन ला, बताना एक बार। जय माता दी, नव दुर्गा। हाँ। 51 शक्तिपीठ का यहाँ पर स्थापना हुआ है। देश देश के लोग सब आ रहे हैं, ग्रामीण लोग आ रहे हैं। हाँ। और बहुत बढ़िया सुंदर आनंद के साथ भक्ति भाव से दर्शन को प्राप्त कर रहे हैं। जय माता दी। जय माता दी। तो ये देख सकते हो पूरा ग्रामवासी बहुत ही ज्यादा उत्साह उमंग के साथ यहाँ पे आए हुए हैं और आप मन भी आना संगवारी हो दर्शन करे बर। पूरा दूर दूर तक जोरों शोरों से एकर प्रशंसा होत हे कि यहाँ पे इतना ज्यादा देवी माता रखे गए हवय, जो अपन भारत में जितना भी मंदिर है वहाँ पे पूरा ये देवी माता विराजमान हरे, वो आप मन ला एक ही पंडाल में देखे ला मिलही, दर्शन करे ला मिलही। तो पूरा आप मन 9 दिन यहाँ पे आके पूरा आनंद ले सकत हो, भक्ति भाव में डूब सकत हो ये नेवारी गुड़ा में। तो देख सकत हो संगवारी हो आप मन, बहुत ही बढ़िया ये दृश्य, बहुत ही बढ़िया ये माहौल जो है। संगवारी हो, आज नवरात्रि के पहला दिन घलो हरा और यहाँ पे आजे से बहुत ज्यादा भीड़ बन चुके हे। जैसे कि आप मन देख सकत हो, आसपास के ग्राम के लोग यहाँ पे पूरा भीड़ के साथ पूरा पहुंचे हुए हैं। और जैसे कि आप मन ला यहाँ पे बताइस बाबा मन, यहाँ पे तीन गांव के मिल के ये जो माता रानी ला विराजमान करे गए हे और जेन ह अपन कवर्धा और भारत में बहुत ही ज्यादा ही प्रशंसा में चलत संगवारी हो अभी, बहुत ही बढ़िया। तो आप मन भी आके नवरात्रि में 9 दिन तक यहाँ पे माता रानी के पूरा 51 शक्तिपीठ माता रानी के दर्शन कर सकत हो, बहुत ही सुंदर आनंद ले सकत हो। और यहाँ पे कुछ कुछ दिन में कार्यक्रम घलो रखे गए हुए हैं, जहाँ पे जैसे कि संगवारी हो सुनील सोनी जी 27 तारीख को आने वाला है, विवेक शर्मा जी। तो आप मन आके यहाँ पे बहुत ही बढ़िया ये नवरात्रि के आप मन आनंद ले सकत हो नेवारी गुड़ा में। तो जैसे कि आप मन देख सकत हो। संगवारी हो, देखे ना, आप मन ला मैं लेके आ रहे हूँ ग्राम नेवारी गुड़ा, जो अभी कवर्धा और भारत के इतिहास में फर्स्ट टाइम 51 शक्तिपीठ देवी माता के विराजमान करे गए संगवारी हो। साथ ही साथ नौ दुर्गा भी रखे हैं, मतलब 65 माता रानी के यहाँ पे दुर्गा स्थापना, मतलब बैठाए गए हैं। तो संगवारी हो, आप मन ला लेके आ रहे हूँ मैं यहाँ दर्शन कराए हूँ। तो देख सकते हो आप मन, बहुत ही बढ़िया यहाँ पे बने हुए हैं ये दिव्य पंडाल, जहाँ पे आप मन आके बहुत ही बढ़िया नवरात्रि के आनंद ले सकते हो। और साथ ही साथ संगवारी हो सुनील सोनी जी, और यहाँ पे 27 तारीख को आने वाला है विवेक शर्मा जी। तो बहुत ही बढ़िया यहाँ पे छत्तीसगढ़ी रंगारंग कार्यक्रम भी होने वाला है। तो 9 दिन, 10 दिन बहुत ही जबरदस्त यहाँ पे नेवारी गुड़ा में होने वाला है। तो आप मन आना संगवारी हो, ढेर सारा यहाँ पे भीड़ लगाना और माता रानी के दर्शन करना, और साथ ही साथ बताना संगवारी हो कि हमर वीडियो आप मन ला कैसे लगिस। अच्छा लगिस होही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दू, बेल आइकन ला दबा दू संगवारी हो। तो मिलबो आप मन से मैं नेक्स्ट वीडियो में। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, जय माता दी।